जोहार छत्तीसगढ़। आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा जिला टीम एसपी कार्यालय में शिकायत लेके आए हैं। कल हमर एक छत्तीसगढ़िया परिवार से एक 4 माह के बच्चा ला चोरी कर लिया गिस कोरबा 100 बेड से, जिला चिकित्सालय से। बहुत ही गंभीर विषय है यह। अभी लगातार हमन देखत हन कि कोरबा जिला म आन आन प्रदेश के मंगैया होय, चाहे फेरी लगैया होय, चाहे कोई भी खिलौना बेचैया होय, चौक चौराहा म हमन ला मिलत हे। यही तारतम्य म कल कोरबा जिला चिकित्सालय म एक हमर छत्तीसगढ़िया परिवार के 4 माह के लइका ला एक लड़की द्वारा चोरी करके भाग गे गिस। जे बहुत ही कोरबा जिला म होय चाहे प्रदेश म होय, बहुत दुखद घटना है, बहुत बड़े घटना है। आज बाहर प्रांत के मन यहाँ आए हैं, अनेक प्रकार के धंधा के माध्यम से यहाँ घुसे हैं, जिकर पुलिस वेरिफिकेशन नहीं है। ऐसे ऐसे मन आज यहाँ खाली बच्चा चोरी ही नहीं, बहुत कुछ करत हैं ये राज्य म, जिला मन म। एला तत्काल हमन एसपी साहब कर आए रहेन, आज आवेदन दे, तत्काल एला संज्ञान म लेते हुए एमा त्वरित कार्यवाही करे और ये जो बाहर प्रांत ले आए हैं ओमन ला, जो ये व्यापारी बन के आए हैं यहाँ चौक चौराहा म, सिग्नल म भीख मांगे तक आए हैं, मन के पुलिस वेरिफिकेशन कराए, मन ला पकड़े और तत्काल ये मामला ला संज्ञान म लेके वो लइका ला हमर छत्तीसगढ़िया परिवार ला सुपुर्द करे के। छत्तीसगढ़, जैनेन्द्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। अभी एक मामला लेके आए हैं कि जिला अस्पताल से एक 4 महीना के बच्चा जो चोरी होए, जेकर विषय में हमर जिला अध्यक्ष महोदय आप मन ला बताइस हे। और कहीं ना कहीं एमे कड़ी हम जोड़ के देख सकथन। आज हमर जिला म चौक चौराहा म एक बाहर प्रांत के एक बहुत बड़े गुट आके घूमत हे, महिला हे, बच्चा हे, ओमा पुरुष भी हे। ये मन के पता नहीं मुसाफिरा दर्ज हे कि नहीं हे। ओमन अनागरिक तरीके से पर प्रांत से आके यहाँ घूमत फिरत हे। कहीं ना कहीं एक शक हमर ओर भी जात हे, एकर भी संज्ञान म जिला प्रशासन ला लेना चाहिए। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़, मोर नाम अतुल दास महंत, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला कोरबा। आज हमन कलेक्टर महोदय तीर आए हन। विषय ऐसे है कि कल एक छत्तीसगढ़िया परिवार है, यादव परिवार, जो इलाज करवाए बा 100 बेड हॉस्पिटल मेडिकल कॉलेज गे रहिस हे, तहाँ से एक 4 महीना के लइका के वहाँ से गायब होके सूचना डलिस। ये विषय ला हमन संज्ञान म लेहे हन और विषय ला लेके हमन आज पत्र प्रेषित करे हन कि वहाँ पे जो कॉलेज के और जो 100 बेड हॉस्पिटल तिहाँ के प्रबंधक के पूरा लापरवाही है, वहाँ के जो ऑन स्पॉट ड्यूटी म रहिस तेकर लापरवाही देखे मिलत है और सिक्योरिटी इंचार्ज तेकर लापरवाही। और आप मन ला बताना चाहूँ कि सीसीटीवी कैमरा की वहाँ पर्याप्त व्यवस्था नहीं है। शासन प्रशासन के लगातार पैसा इस मेडिकल क्षेत्र में पैसा एमन खर्च करत है, लेकिन अव्यवस्था पूरा वहाँ चरमराए हुए है। तेकर पा के आज वहाँ एक 4 महीना के बच्चा चोरी होत है। एकर लिए हमन प्रबंधन के ऊपर म सख्त सख्त एफआईआर दर्ज करके कार्रवाई करे बर हमन कलेक्टर महोदय करा मिले आ रहे हैं। एक विषय बताना चाहूँ कि कोरबा जिला म अब ऐसे स्थिति आ चुके है कि यहाँ डीजल चोरी, बालू चोरी, कबाड़ चोरी तो होते रहिसे। अब ऐसी स्थिति देखे ल मिलत है कि कोरबा शहर म ये कांग्रेस शासन म अब लइका चोरी देखे ल मिलत है। बहुत ही एकर मैं घोर विरोध करत हूँ। आने वाला समय म मन ल परिणाम ल भोगे ल पड़ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।